Bismillahirrahmanirrahim. Hello everyone. In today's lecture, we will talk about basic spelling rules. जी त तव्हांखे ख़बर आहे त स्पेलिंग जा क्वेश्चन्स तमामु घणा जेको आहे टेस्टुनि में अचनि पिया जीअं IBA जूं टेस्टूं आहिनि मुख़्तलिफ़ टेस्ट्स आहिनि एंट्रेंस टेस्ट्स आहिनि त जेका बि टेस्ट अॼुकल्ह असां ॾियूं था उन में टेस्ट में स्पेलिंग जा क्वेश्चन्स ईंदा रहंदा आहिनि ऐं स्पेलिंग जे लाइ को ख़ासि शॉर्ट ट्रिक न आहे त स्पेलिंग कीअं यादि कजे ऐं स्पेलिंग जो छा कोई रूल अहिड़ो हूंदो आहे पर हिते असां कुझु रूल्स आहिनि जेकी स्पेलिंग रूल्स आहिनि जेकी तव्हांखे हेल्प करे सघनि था स्पेलिंग खे यादि करण में या उन्हनि खे आइडेंटिफाई करण में त इहा स्पेल हिते सही आहे या ग़लति आहे सो अॼु असां कुझु स्पेलिंग रूल्स पढ़ूं था बेसिक स्पेलिंग रूल्स सो लेट्स स्टार्ट फर्स्ट रूल असां वटि इहो आहे त वेन देयर इज़ अ प्रीफिक्स सम्झो था प्रीफिक्स मतिलबु जेके लेटर्स असां कंहिं बि वर्ड जे अॻियां ॾींदा आहियूं शुरूआति वारा लफ़्ज़ हूंदा आहिनि जीअं मिस आहे डिस इन्हनि खे प्रीफिक्स चइबो आहे सो वेन देयर इज़ अ प्रीफिक्स वी डोंट एड और टेक अवे लेटर्स जॾहिं प्रीफिक्स हूंदो आहे त नॉर्मली असां कोई लेटर वग़ैरह रिमूव न कंदा आहियूं उन मां जीअं हूंदो आहे असां उनखे उअं ई रखंदा आहियूं डिससेटिस्फाइड त ॾिसो हिते असां डिस साॻियो रखियो ऐं इन एस खे असां रिमूव न कंदासीं सेम रखंदासीं डिससेटिस्फाइड ओवर हेयर सुपर ह्यूमन इनह्यूमन आर इनसेन अननेचुरल त असांजी ज़हन में इहो हूंदो आहे त थी सघे थो असां अगरि अन था यूज़ कयूं त एन कटिजी वेंदी त पोइ उते असां स्पेलिंग में मिस्टेक कंदा आहियूं UNAATURAL इहा स्पेल चई वेंदा आहियूं अननेचुरल जी जॻह ग़लति आहे त जॾहिं बि असां प्रीफिक्स एड था कयूं त मोस्ट ऑफ द टाइम असां कोई बि लेटर असां एड या मिस न आहियूं कंदा साॻियो रखंदा आहियूं सो दिस वॉज द फर्स्ट रूल सेकेंड त प्रीफिक्स जेके आहिनि IM IR इहे इन्हनि जी मीनिंग हूंदी आहे नॉट इन वारी मीनिंग ॾींदा आहिनि उहे ही प्रीफिक्सिस इन वारी मीनिंग ॾींदा ऐं जॾहिं असां इहे प्रीफिक्स रखंदा आहियूं अगरि IL हुजे जीअं ॾिसो हिन में आहे अगरि IL हूंदो त उते असां इन ॾींदासीं अगरि वर्ड जी शुरूआति में IM हूंदो त असां हिते इन ॾींदासीं ऐं अगरि हुन वर्ड जी शुरूआति में R हूंदो त असां IR ॾींदासीं प्रीफिक्स त इन तरीक़े सां तव्हां प्रीफिक्स यूज़ करण जो तरीक़ो बि सिखी सघो था या यादि करे सघो था त एलिजिबल असांखे अगरि वर्ड ॾींदो आहे कॾहिं MCQs में ईअं थींदो आहे त एलिजिबल हूंदो आहे लफ़्ज़ ऐं असांखां पुछंदो आहे त इन में प्रीफिक्स कहिड़ो यूज़ थींदो एलिजिबल में अनएलिजिबल मिसएलिजिबल डिसएलिजिबल या इलिजिबल त इहो जेको आहे उन में बि असां इहो करे सघूं था त छा यूज़ कंदासीं अगरि IL हूंदो त असांखे जेको आहे एल हूंदो त असांखे IL यूज़ करिणो आहे IM हूंदो त उन में असांखे जेको आहे एम यूज़ करिणो आहे ऐं अगरि R हूंदो त असांखे IR यूज़ करिणो आहे जीअं इररिलेवेंट आहे इररिस्पॉन्सिबल आहे इररिप्लेसेबल हिते ॾिसो मेच्योर आहे त असां उन मेच्योर जो पहिरियों लेटर आहे M सो अगरि M हूंदो आहे त असां उन में प्रीफिक्स IM एड कंदा आहियूं ठीकु अगरि P हूंदो आहे त उन में बि असां IM यूज़ कंदा आहियूं इम्पॉसिबल इमोरल इमेच्योर इन तरीक़े सां असां IL IM ऐं IR प्रीफिक्सिस यूज़ कंदासीं इल इम आर इर which is correct irresponsible this spelling or irresponsible this spelling इन्हनि मां कहिड़ी स्पेल सही आहे त असां हिन महिल इहो डिस्कस कयोसीं त जॾहिं बि असां प्रीफिक्स एड कंदा आहियूं त को बि लेटर मिस न आहियूं कंदा सेम ई रखंदा आहियूं त रेस्पॉन्सिबल असुल वर्ड आहे त उन रेस्पॉन्सिबल में असां IR यूज़ था कयूं तंहिंजे करे ही स्पेल सही आहे IR इहा असांजो प्रीफिक्स थियो ऐं ही रेस्पॉन्सिबल जी पंहिंजी स्पेल साॻी रखबी सो IRRESPONSIBLE इररिस्पॉन्सिबल स्पेलिंग एंड प्लूरल्स हाणे जॾहिं असां प्लूरल कंहिं बि वर्ड जो प्लूरल ठाहींदा आहियूं त उन में बि उनजी स्पेल खे चेंज करिणो हूंदो आहे फॉर एग्ज़ाम्पल असां नॉर्मली त रेगुलर वर्ब्स या नाउन्स में एस यूज़ कंदा आहियूं त उनजो प्लूरल ठही वेंदो आहे एस मिलाइण सां पर जेकॾहिं उन वर्ड जे आख़िर में CH या SH हूंदो या O हूंदो त असां ES यूज़ कंदासीं फॉर एग्ज़ाम्पल बेंच आहे त आख़िर में CH अथसि जॾहिं CH हूंदो त असां उनजो प्लूरल ठाहिण लाइ ES यूज़ कंदासीं
अगर डबल एस हूंदो जीअं गिलास आहे या क्लास आहे त असां डबल एस अगर आख़िर में अथसि असां ई एस यूज़ कंदासीं जीअं ग्लासिस या क्लासिस। सो अगर याद करे छॾिणो आहे जेकॾहिं सी एच एस या ओ आख़िर में हूंदा कंहिं बि वर्ड जे आख़िर में त असां उन्हनि में प्लूरल ठाहिण जे लाइ ई एस ॾींदासीं। बट इफ द वर्ड एंड्स इन अ कॉन्सोनेंट प्लस वाई, रिमेंबर दिस, अगर को बि वर्ड अहिड़ो आहे जेको कॉन्सोनेंट ऐं आख़िर में वाई यूज़ थियल अथसि त असां उन में उहा वाई खे हटाए करे ऐं आई ई एस यूज़ कंदासीं। सो वाई खे हटाईंदासीं त आई ॾींदासीं ऐं प्लूरल जे लाइ ई एस यूज़ कंदासीं उन में, जीअं फ्लाई त फ्लाइज़, कंट्री त कंट्रीज़, अपॉर्चुनिटी त अपॉर्चुनिटीज़। त हिते हिकिड़ो क्वेश्चन आहे त बी ओ वाई इन जो प्लूरल छा थींदो? जॾहिं त इन जे आख़िर में वाई आहे त पोइ उन में वाई हटाए करे बॉइज़ जो प्लूरल बी ओ आई ई एस नथा कयूं। त इन जो आंसर इहो थींदो त असांजे रूल इहो आहे त कॉन्सोनेंट प्लस वाई। सो पहिरियां जॾहिं बि असां इहो ॾिसंदासीं त वाई जे हितां पहिरियां कॉन्सोनेंट आहे या वाविल आहे। अगरि वाविल आहे त वाई खे न हटाइबो, अगरि कॉन्सोनेंट यूज़ थियल हूंदो पोइ असां वाई खे हटाईंदासीं ऐं आई ॾींदासीं ऐं ई एस यूज़ कंदासीं। सो इन जे करे बॉय जो प्लूरल बी ओ वाई एस ई थींदो, सिर्फ़ु एस लॻंदी, वाई खे न हटाईंदासीं बिकॉज ऑफ दिस वाविल। देन अगर एफ या एफ ई कंहिं बि वर्ड जे आख़िर में हूंदो त उनजो प्लूरल जेको आहे उनजो प्लूरल, उनखे प्लूरल में चेंज करण जे लाइ असां एफ खे हटाए करे या एफ ई खे हटाए वी ई एस यूज़ कंदासीं। जीअं ॾिसो वाइव्स या लाइव्स या थीव्स। इहे बेसिक रूल्स आहिनि प्लूरल ठाहिण जा। कॾहिं कॾहिं असां छा कंदा आहियूं त अगरि फाइनल कॉन्सोनेंट जेको आहे उन में बी डी जी एल एम पी और या टी हूंदो त पोइ असां उन में हिकु वाविल एड कंदासीं या उहो हिकु कॉन्सोनेंट एड कंदासीं एक्स्ट्रा, राइट। जीअं एच ओ पी ई होप आहे त जॾहिं असां उन में ई डी यूज़ था कयूं त इन एच ओ पी जी डबल पी करे छॾींदासीं, पी खे डबल करे पोइ ई डी यूज़ कंदासीं। थिन आहे त थिनर, ई आर यूज़ कयूं, ई डी यूज़ कयूं या इंग यूज़ कयूं त उनखे पहिरियां डबल कंदासीं, उनखां बाद में उनखे असां इंग ॾींदासीं या ई आर ॾींदासीं या ई डी ॾींदासीं। सो आर यू बी रब त बी कॉन्सोनेंट आहे, हीअ लिस्ट यादि करणी आहे त बी डी जी एल एम एन पी आर एंड डी इहे हूंदा त इहे डबल थींदा। सो आर यू बी आहे त पहिरियां असां बी खे डबल करे पोइ ई डी ॾींदासीं, रब्ड। ट्रेवल आहे त एल अथसि, पहिरियां एल खे डबल कंदासीं पोइ ई आर ॾींदासीं, ट्रेवलर। अगरि सिट आहे त टी खे असां डबल कंदासीं ऐं पोइ आई एन जी ॾींदासीं, सिटिंग। सपोज़ हीअ आहे वर्ड वेट, त हिन में ॾिसो टी आहे आख़िर में, त जॾहिं बि असां हिनखे इंग फॉर्म यूज़ था कयूं या जॾहिं असां हुन में ई आर यूज़ था कयूं त पोइ असां हुनखे पहिरियां लास्ट लेटर खे डबल करे ऐं पोइ हुन में ई आर एड कंदासीं, वेटर। So in this way we can understand how we can write spelling in a correct way. ऐं इन तरीक़े सां ई असां आइडेंटिफाई करे सघूं था अगरि असांखे ऑप्शन्स में टे ग़लति स्पेलिंग ॾियईं हुन मां हिकिड़ी सही हुजे त असां आइडेंटिफाई आसानी सां करे वेंदासीं। ड्रॉपिंग एंड एडिंग द लेटर्स। We drop the final e when a suffix beginning with the vowel is added to the word. So असां जेका लास्ट वारी ई आहे कंहिं बि वर्ड में उहा ड्रॉप कंदा आहियूं जेकॾहिं असां जेको सफिक्स इस्तेमालु था कयूं, मतिलबु एंड वारो जेको वर्ड था इस्तेमालु कयूं, जीअं इंग आहे, ए एल आहे, टी आई ओ एन आहे, एबिल आहे, उहो यूज़ था कयूं, उन में बि वाविल आहे। इनखे इहो सम्झणो पवंदो त सफिक्स में वाविल हुजे त पोइ पहिरें जेको बेस वर्ड आहे उनजी ई असां ड्रॉप कंदासीं, असां हटाए छॾींदासीं। जीअं अप्रूव आहे ऐं उन में असां ए एल एड था करणु चाहियूं त ए एल सफिक्स आहे ऐं सफिक्स जो पहिरियों लेटर बि वाविल आहे, तंहिंजे करे हिन जी ई ड्रॉप थी वेंदी, हटाए छॾींदासीं। अप्रूवल, ए डबल पी आर ओ वी ए एल। साॻे तरीक़े सां होप, होप में आख़िर में ई आहे ऐं जेको सफिक्स असां हिन में एड था कयूं उनजो पहिरियों लेटर वाविल आहे, त असां ही ई खे असां हटाईंदासीं। इन्विटेशन आहे, हेट आहे, नोट आहे, इन्हनि सभिनी में लास्ट वारी जेका ई आहे उहा हटी वेंदी ऐं उनखां पोइ उन में सफिक्स एड थींदो। Which one is correct? Thinner this or thinner this one? असां हिन महिल इहो रूल पढ़ियो आहे त ई आर एड करण जे लाइ असां हिनखे कॉन्सोनेंट खे डबल कंदासीं। टी छा आहे, डबल एन ई आर,
So this one is correct. But remember that this dying and dying has some trick. He dying सही है या he dying सही है? Which one is correct? त तव्हां सोचींदा हूंदव त ही सही आहे, पर ईअं न आहे, ॿई सही आहिनि. बिकॉज़ ही डाइंग आहे मरण, उनखे असां इंग ॾिनी आहे, दिस बॉय इज़ डाइंग, दिस मैन इज़ डाइंग. ऐं ही डाई DYE आहे जंहिंखे असां इंग यूज़ कई आहे. राइट. सो ॿई हिते सही आहिनि. DYE उन में ING यूज़ कंदासीं, पर उते असां ई खे ड्रॉप न कंदासीं. इहा एक्सेप्शन आहे. इंग्लिश में जॾहिं रूल्स असां ॿुधाईंदा आहियूं त वरी का हिकु ॿ एक्सेप्शन बि हूंदी आहे. सो हिते इहो एक्सेप्शनल केस आहे त हिते हिन DYE ING में ई ड्रॉप न कंदासीं, ई रखंदासीं साॻी. त उहो इन जे करे बि चवंदा आहिनि त ई असां हिते नथा हटायूं, त जीअं हिन डाइंग खे हिन डाइंग सां फ़र्क़ु करे सघूं, उनखे डिफरेंशिएट करे सघूं. Now this one, which is correct spelling, receipt or receipt this? हिननि ॿिन्ही receipt मां कहिड़ो स्पेल सही आहे? This is correct. इन जो छा कॉन्सेप्ट आहे, छा रूल आहे इन जे लाइ? अचो त पढ़ूं. What about this? Diesel or diesel? ही डीज़ल आहे. त इन में THIESEL थींदो. हिन में वरी उबतो कमु आहे त TH जेका आहे RECEIPT थो थिए. सो इहो रूल असां पढ़ूं था त हिते कीअं हिननि में डिफरेंशिएट थींदो. त स्पेलिंग रूल IE या EI वारो बि कंफ्यूज़ घणो कंदो आहे. वर्ड्स जॾहिं असांखे मिलंदा आहिनि त हिते IE थींदो या EI थींदो, जीअं थीफ, बिलीफ, हिननि में बि कंफ्यूजन थींदी आहे. त इन में असांखे यादि करे छॾिणो आहे त अगरि असां उनखे प्रोनाउंस कयूं था या असांखे आवाज़ ई जो थो मिले, जीअं ब्रीफ, अचीव, डीज़ल, नेइज़, रिलीव, मतिलबु ई जो आवाज़ जॾहिं असांखे उते ॾिए थो, IE वारो जेको आहे उहो ई जो आवाज़ थो ॾिए, त उते असां IE यूज़ कंदासीं. EI यूज़ न कंदासीं. IE लाइक नाइस, डीज़ल, बिलीव, अचीव. पर जेकॾहिं C खां बाद में IE या EI ॾियणी थी पवे त उते असां EI ॾींदासीं. ऑल राइट. ई जो आवाज़ अचे थो जीअं ब्रीफ में या ई, त उते असां IE यूज़ कंदासीं जीअं थीफ. ऐं अगरि C खां बाद में अचे थो त EI यूज़ कंदासीं. सिंपल रूल आहे इहो. हाणे ॾिसो हिते C खां बाद वारा जेके बि लेटर्स आहिनि, वर्ड्स आहिनि, C खां बाद में असां उन्हनि में EI था ॾियूं. CEI, CEIT, CEIVE, CEIPT, CEIVE. त जॾहिं C खां बाद में अचनि था त पोइ EI थींदो. अगरि C नाहे ऐं E जो आवाज़ ॾियनि था त पोइ IE थींदो. बट अगेन एक्सेप्शंस, हिननि में बि एक्सेप्शंस आहिनि त ही वर्ड्स कुझु अहिड़ा आहिनि जेके हिन रूल खे फॉलो नथा कनि. त पोइ हिते छा करणु घुरिजे, असांखे एज़ इट ईअं ई रटो हणी करे यादि करणु घुरिजे. बिल्कुलु हिन खे तव्हां यादि करे छॾियो. हाइट जी स्पेल HEIGHT थींदी, लेजर LEISURE थींदो, साइंस SCIENCE, एंशंट ANCIENT. Now check this one. What about the spelling of belief? So it's easy, BELIEF. ओके. असां वटि कुझु वर्ड्स अमेरिकन ऐं कुझु वर्ड्स ब्रिटिश जा इस्तेमालु थींदा आहिनि. हालांकि असां इंग्लिश जेका यूज़ कयूं था, ब्रिटिश इंग्लिश यूज़ पिया कयूं, छो जो असां ते सब कॉन्टिनेंट में रूल ब्रिटिश जो घणो रहियो आहे ऐं असांजी इन्फ्लुएंस बि उतां ई आहे. इंग्लिश असां उन्हनि जी फॉलो कंदा आहियूं, ब्रिटिश इंग्लिश फॉलो कंदा आहियूं. पर हाणे बि कंप्यूटर जे करे, इंटरनेट जे करे असां वटि अमेरिकन इंग्लिश जा जेके वर्ड्स आहिनि उहे बि तमामु घणा अची विया आहिनि. त उन्हनि जी स्पेलिंग में थोरो फ़र्क़ु आहे जेको असां थोरो डिफ्रेंशिएट कयूं पिया. त इन लाइज़ ब्रिटिश में असां S ॾींदा आहियूं त अमेरिकन में Z. ब्रिटिश में एरोप्लेन चवंदा आहियूं ऐं अमेरिकन में एयरप्लेन, AIR. ब्रिटिश इंग्लिश में प्रोग्राम जे एंड में E यूज़ कंदा आहियूं, MME, ऐं अमेरिकन में PROGRAM. ब्रिटिश इंग्लिश में सेंटर CENTRE हूंदो आहे ऐं अमेरिकन इंग्लिश में CENTER. ब्रिटिश इंग्लिश में चेक, जेको बैंक जो चेक आहे उहो असां ईअं लिखंदा आहियूं, पर अमेरिकन इंग्लिश में
CHECK लिखियो वेंदो आहे। ब्रिटिश इंग्लिश में असां ओ ऐं यू गॾु लिखंदा आहियूं, बट अमेरिकन इंग्लिश में ओ खां पोइ यू न ॾींदा आहियूं, यानी कि उहो स्किप कयो वेंदो आहे, ड्रॉप कयो वेंदो आहे। COLOR हूंदो आहे, FAVORITE लिखंदा आहिनि स्पेल। साॻे तरीक़े सां क्रिटिसाइज़ ब्रिटिश में ई लिखिबो त अमेरिकन इंग्लिश में Z यूज़ थींदी। दिस इज़ डिफेंस इन ब्रिटिश एंड डिफेंस इन अमेरिकन इंग्लिश। नेबर एंड लेबर साॻियो ई आहे, त उहो ब्रिटिश इंग्लिश में ओ यू असां यूज़ कयूं था, पर अमेरिकन इंग्लिश में यू यूज़ न आहे थींदो ओ सां। That was all about spellings. Hope you got some of the points, and I will share you a list of spelling, most common spellings in the group. WhatsApp group में तव्हां सां उहो शेयर कयां थो। उहा लिस्ट 1 आहे, तव्हां उहे स्पेलिंग यादि कयो, उन्हनि जी प्रैक्टिस कयो। उन खां बाद में तव्हां सां लिस्ट 2 बि शेयर कई वेंदी ऐं उनखे बि तव्हां यादि कयो। होपफुली तव्हां स्पेलिंग वारो सेशन मज़े सां आसानीअ सां हल करे वेंदव टेस्ट में। थैंक यू वेरी मच। सी यू इन द नेक्स्ट वीडियो।